जाफू फेरे मुंह साबू मथे सजने जाफू फेरे मुंह साबू मथे सजने धिंग लटपा धूड़ में उभे ॾिठा सूं ॾींहं मिड़े ई उथी लोच लतीफ़ थे। प्यारा दोस्तों, नौजवान दोस्तों, तव्हां सभी खे सलाम। आऊं तव्हांजो तमामु थोरो टाइम वठंदुसि। असांजो दोस्त जामी साहब तमामु घणियूं ॻाल्हियूं करे चुको आहे ऐं कंहिं ॻाल्हि खे नथो दोहरायां, पर हू जाम साकी जॾहिं हुनजो शख़्सियत ज़हन में अचे थी ऐं हुनजे किरदार खे ॾिसे थो त न हू यूनानी देवमाला जो हीरो आहे, न हुन ते होमर लिखियो आहे, न हुन ते ॿी का ओडेसी ठहियलु आहे, न हुन ते एलियट ठहियलु आहे, पर हू पंहिंजी पाण देवमाला जो हीरो आहे ऐं उहा देवमाला आहे कैरेक्टर ऐं करेज जी देवमाला। जाम साकी हिमत जो एॾो वॾो किरदारु हो ऐं जाम साकी उन किरदार जो वॾो किरदारु ऐं नालो हो जंहिंसां को माण्हू आउं सम्झां थो भर में अचे नथो सघे। जेकॾहिं जाम साकी जो को नज़रियो आहे त उहो ई आहे, इहा ई शइ बची आहे हुनजी समूरियुनि तब्दीलियुनि में अची त ही वॉज मैन ऑफ करेज एंड मैन ऑफ कैरेक्टर। जाम साकी जी हिकिड़ी नंढड़ी याददाश्त आउं शेयर कयां थो जेका हुन पछाड़ी वारी उमिरि में हुन सां तमामु घणियूं कचहरियूं कयूं, हुनसीं वेठा हूंदासीं सारंग सां गॾु। हुन हिकु ॻाल्हि कई, मूंखे चई साईं आउं दिल्ली वियुसि ऐं उतां जे सदर ज्ञानी ज़ैल सिंह सां मिलियुसि। ज्ञानी ज़ैल सिंह खे मूं चयो त ज्ञानी जी, गुरु जी तो दोनों को मिलाने आए थे, ये तीसरा काम कैसे हो गया? तो ज्ञानी साहब जो कामरेड आप ये बात कर सकते हैं, मैं नहीं कर सकता, ये आपकी हिम्मत है। अगर आप सगीर को मिलाना चाहें तो आप मिला लें, उसके लोगों के दिलों को मिलाएं। जाम साकी माण्हुनि जे दिलनि खे मिलाइण लाइ सिंध जो मार्च कयो। आख़िरी उमिरि में हुन इहा बि ख़्वाहिश कई हुई त सॼे नंढे खंड जो अहिड़ो को मार्च कजे, अहिड़ा माण्हू उथनि जो हिन जंग खे झेड़े खे ख़तमु कनि। ऐं जाम साकी जो पैगाम उहो ई पैगाम हो त हिते जेको क्लास डिफरेंस आहे, कहिड़ियूं शयूं तव्हां बदिलायो, पर तबक़ात में जेको तनव अचे थो, नवां तबक़ात वरी ठही अचनि था, उहे वरी उन्हनि पुराणनि पीड़ियल तबक़नि जी उहा साॻी हालत कनि था ऐं ईअं ई महकूमनि जी तक़दीर बदिलजी वरी बिगड़ी पवे थी। इहो किसो जाम साकी खे कॾहिं पसंदि न हो। जाम साकी सदाईं चाहींदो हो त जेको हेठां पियल तबिको आहे, उन में हारी आहे, उन में पोरत आहे, उहो सभु माण्हू मथे अचे। ऐं जाम साकी जंहिं जदोजहद तां उथी निर्वार थियो हो ऐं उहा कम्युनिस्ट जदोजहद बि जेका हारीअ जे ॾाटे ऐं मज़दूर जे टीकम मां निकिती हुई, पर हींअर टेक्नोलॉजी जो दौरु आहे ऐं तव्हांजे कंप्यूटर जे कैबिन में वेठा नंढा नंढा छोकिरा हुते जेको कमकार कनि, उन कम मां बि हिन क़िस्म जूं शयूं निकितियूं आहिनि। साॻी क़िस्म जी इस्तेमालियत तव्हांजे साइबर स्पेस ते आहे ऐं आर्टिफिशियल इंटेलिजेंस जहिड़ी शइ दुनिया खे ॾींहों ॾींहुं वकोड़ींदी वञे पई। इंसान खे मशीनुनि सां बदिलायो वञे थो। हिन दौर में केॾे वॾे जाम साकी जी ज़रूरत आहे जेको सॼी दुनिया खे हिन क़िस्म जो पैगाम ॾिए त इंसान जो बदल कोई कोन्हे। नज़रिया ईंदा आहिनि वेंदा आहिनि, का बि शइ दुनिया में रिपीट न थींदी आहे, न हुनजो इहो रिवाइवल थींदो आहे, पर दुनिया अॻिते हलंदी आहे। हीउ नौजवान जंहिं दौर जो नौजवान आहे, उहो एतिरी वॾी सुठी रोशनी ॾिसे थो जो आउं सम्झां थो त असांजो रोशन मुस्तक़बिल आहिनि। ऐं हीउ नौजवान सिंध खे होॾां वठी वेंदा जंहिंमें आजपो आहे। इहे सभु चैलेंजिस आहिनि। मिठल वकासी साहब ॻाल्हियूं कयूं त एॾा वॾा चैलेंजिस आहिनि, जिन चैलेंजिस खे पंहिंजी सम्झण जी ज़रूरत आहे ऐं यकीनन उहे चैलेंजिस सम्झी असां अॻिते वधी सघंदासीं, न कंहिं नारे सां वधी सघंदासीं, अमली जदोजहद सां वधी सघंदासीं। ऐं उहो ई जाम साकी सॼी उमिरि जदोजहद में रहियो। जाम साकी सियासी कारकुन रुगो न हो, हू तमामु वॾो शाइर हो। हुनजो नज़्म सिंधूअ जो कतिरो बहितरीनु नज़्म आहे। हुनजो नावलेट खाउड़ी खिजनि इंतिहाई बहितरीनु तख़लीक़ आहे। जाम साकी ईअं पोरे जो तख़लीक़कार हो, इल्म जो तख़लीक़कार हो। सॼी ज़िंदगी हुन पंहिंजे हुन नज़रिए ऐं ॻाल्हि खे अर्पे छॾी। असां तव्हां सभिनी लाइ हिन दौर में वॾो चैलेंज आहे त हुन हर जे पार खां वठी ऐं ॾाटे खां वठी टीकम खां वठी दुनिया जेका माइक्रोसॉफ्ट जी चिप ताईं पहुती आहे,
उनमें मीन्स ऑफ प्रोडक्शन तब्दील थिया, मीन्स ऑफ एक्सप्लॉयटेशन तब्दील थिया। इंसान की एक्सप्लॉयटेशन अॼु बि थिए थी। अॼु बि इंसान की एक्सप्लॉयटेशन के रोकणु दुनिया का चैलेंज है। अॼु बि दुनिया का अमन चैलेंज है। अॼु बि दुनिया में लखे माण्हू बिना मानी खाइण जे सुम्हनि था ऐं चंद माण्हू आहिनि जेके दुनिया में अयाशूं कंदा वतन था। जेकॾहिं ईअं ई माण्हू सिर्फ़ु उतार जो गादी रहियो त दुनिया न बदिलबी, पर असांखे उन दुनिया वांगुरु थियणु खपे जा पौरता, जा उपायती, जा सुते हद साए नथी ऐं शाह लतीफ़ जो कोई सुर कापायती वारो जेको मुसलसिल या सुरखावड़ी वारो मुसलसिल कमु आहे उहो कंदी रहे थी। ऐं जाम साखी जो हिकिड़ो शहर जेको हुन भिटाई पसंदि हूंदो उहो आउं पढ़ी पंहिंजी गुफ़्तगू खे ख़तमु कयां थो त जाम साखी सदाईं चवंदो हो त जीअं जीअं तपे ॾींहुं तीअं तीअं ताणे पंध में, जीअं जीअं तपे ॾींहुं तीअं तीअं ताणे पंध में को आना जो ॾींहुं बांभण बरोचनि सां माण्हू खे को जबर अॼु ताईं झुकाए न सघियो आहे। इहो फितरत जी शाइरी आहे त माण्हू सदाईं हर जबर जे साम्हूं बीठो रहियो आहे। उन कल्ह जाम साखी पैदा कयो 1944 में जॾहिं लेनिनग्राड 872 ॾींहंनि जे सीज खां पोइ लिबरेट थियो ऐं वरी पिणु दौर अचिणो आहे जंहिंमें को नओं जाम साखी पैदा थी पवंदो। जेसिताईं सिज उभरे थो तेसिताईं दुनिया में ख़ुशहाली वधंदी रहंदी। तव्हां सभिनी महिरबानी।